छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ छत्तीसगढ़ से सुमन संतोषी सिदार। मैं ब्लॉग बनाहूँ, तो मैं यहाँ छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ रिलेटेड मतलब परंपरा, रहन सहन, जीवन शैली, हंसी मजाक, शादी बिहाव, ये सब के वीडियो डालहूँ। तो मोला मया दुलार जरूर दुहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहो और मोर वीडियो ला लाइक और शेयर। संगवारी हो, मोर शादी ला भी 12 मई यही 2023 में तो 4 साल कंप्लीट हो जाही। मोर एक बेटा है, देवान सिंह नेताम, जो 13 जून 2023 के 3 साल वो भी पूरा हो जाही ओकर। तो मैं वीडियो डालहूँ, तो मोर वीडियो ला जरूर देखियो, मोर चैनल ला सब्सक्राइब करियो और मया दुलार बनाए रखियो। जय जोहार। ये है मोर बेटा देवान सिंह नेताम। हाँ, बोलो, बोलो। मेरा नाम देवान सिंह है, बोलो। मेरा बेटा देवान सिंह सिदार। तो मोला ना यहाँ मैं समझ नहीं आतिस कि चैनल के नाम के रखों का, तो बहुत सोचे के बाद ना फिर मैं चैनल के नाम ना मोर बेटा के नाम से ही रख लेंव। मोर बेटा के नाम देवांश है, तो मोर चैनल के नाम है देवांश मॉम 508 का। तो मोर चैनल नया है संगवारी, तो मोला सपोर्ट जरूर करियो। जोहार, जय छत्तीसगढ़। मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करिहो। जय सिया राम। जय सिया राम।